Good morning friends. अपनी खान के सब के वेलकम चैनल दिया से मोला चैनल ते और एक बार फ्रेंड्स आज मैं थाइको ते आई ना से और याते मैं काम करे डिलीवरी बॉय ला Amazon ला ऑफिस আছে याते थाइको ठीक थाइको टावर আছে इस साइड थे আমি খালা অফিস আছে তো মই আজি আপনি খান के दिखाओ वेयर हाउस तो मैं खाला अपनी पीछे साया से जो सामान खान तो Amazon लाया से सामान जो इतना मैं अपनी खान के सबको दिखाई देबो इतना तक तो डिलीवरी बॉय खान इतना भी आहा नाय एकटा दुटा आई हिना আছে और याते सामान खान राखी हिना আছে अपनी खान साया से इधर तो एंट्री আছে मैं खाला ऑफिस ला আমি খালা অফিস আছে আমি খালা অফিস লা মেম্বার আছে আর আপনি আছে এটা তো সামান খান বস্তা রাখেন আছে সব খুলিবল আছে আছে সব বস্তা কি জায়গাতে রাখিন আছে সব খুলিবল আছে তো और इतने तो सब रेक खाना से 4 माइल 5 माइल या तो सब रेक ते रखी खाना था कि दुकान सब सामान सब एरिया वाइज से हमें खान सामान रखे और एरिया वाइज से मैं खाला डिलीवरी बॉय आसे इतना तो खाली আছে হলে भी सब বস্তা বড় লাভ হইতে सब ভর্তি হয়ে যাব এটা আমি খালা পুরো ওয়্যার হাউস আছে মাপুরে বেশি ডাঙর আছে এটা सब निकल तो या तो रिसीव कर सामान मैं साइज है या तो सब सामान तो बस्ता तो साइड से या तो सब लगा आईडी से असाइन होला से सामान तो आज ते कमती आइसे डांगुर सामान रिसीव कर আছে দিয়া তো যদি আমি খেলা অফিস মেম্বার আছে সিনিয়র খান আছে আমি খান তো এভরি মর্নিং দে এনেকা লাইন লাগাই খেলা আমি খেলা আইডি যে সামান খান অ্যাসাইন করে যে আমি খেলা সিস্টেম আছে তো সিস্টেম পর আমি খান সব অ্যাসাইন করে হলে भी आज तो सामान कमती आहा कारण रेक खान तो सब अलग अलग खाली আছে और हमने तो स्कूटी बाइक खान राखी ना আছে না আরো বেশি স্কুটি বাইক খান আহে আজকাল ঠান্ডা কারণে অলপ কমতি আছে অলপ পিছতে আরো বেশি স্কুটি বাইক খান ইয়াতে রাখি না চাও তো কিমান ডাঙৰ আছে তো প্লেসটো আমি খান फेस्टिवल टाइम ते हमें खाला सामान तो पीछे आही থাকে तो उस टाइम तो पूरा भर्ती हो जाए सामान देखना